चका चका आखि चकार बहीटी चका मेलेई बसीची कि सुंदर आहे रूपटा ताहार मने शोभा ओढ़ाउची नालिया अधर देख कि पान खाइची नालिया होइची भक्त टेकी देखे बेक लंबा नाकुआटा कला ता चेहरा द्वार पाल होई देवी मु पहरा मना करी देले फेरी भी नहीं ए जीवन हारिबी हेबी तो सहारा जेते तू खाउचु हाथ तू धोउचु पानी सुखु नहीं हाथे जेते देले तते मन भरे नाही गोपाल वल्लभ साथे सखाळे खाइबू भेष ठिए हबू मध्यान रे आउ गोटे रंगिया हेई तू पागल करुचु बड़ सिंहारर भेटे केते लोक आहे केते जे सुंदर भल लागे नाही मते तोरू परे आहे कि गुण अछि मारी दिए आहे मते शेषरे करुची एतिकी गुहारी छाड़ी बुनु मो साथी जेबे छाड़ी देबू साथी रे तू नबू करी बुनु मोर खेती रे मणिमा करी बुनु मोर खेती।